राम राम संगवारी हो, जय जोहार। स्वागत है आप मन के दीप माया मिनी ब्लॉग में। अउ ये देखा संगवारी हो, हमर बेटा बिहन्ना ले खेले आ रिस हवय। ए हरे हमर जेठ के बेटा। बहुत क्यूट है संगवारी हो, सुबह सुबह से खेलत रहिथे बेचारा ह। आज हमर यहाँ आय रिसे खेले बर, बहुत अच्छा लगत रिसे, एक भी नहीं रोय, कितना भी खिला ले, रोत नहीं रिसे संगवारी हो। एखर भाई बहिनी मन, बड़े दीदी भाई बहिनी मन एखर बर खिलौना ला ला के देत रिसे खिलाए बर। बहुत टाइम से खेलिस हे संगवारी हो, सुबह सुबह बहुत अच्छा लगत रिस एकर साथ खेलना। इतना हुकारू दे दे के खेलत रिस ना, बहुत मजा आइस लइका के साथ खेले म। अउ देखा ते उठ के ओखर बर खिलौना लाए गे रिसे संगवारी हो। अउ एहर हुकारू देतिस इतना ज़्यादा कि एकर साथ ना बहुत मजा आतिस खेले म। अउ सुबह के चाय भी आगे संगवारी हो, चाय वाय पिए हन। देखा, चाय पिए के बाद फिर संगवारी हो, आज जाना रिसे पार्लर, लेकिन आज पार्लर नहीं जा पाए। बहुत दिन की इच्छा रिसे कि पार्लर जाओ बोल के, लेकिन नहीं जा पाए। शाम को मम्मी बोले थे नाश्ता में कि आज कुछ अच्छा खाए के मन करत हे के, तो हमन प्लान करेन संगवारी हो कि आज आलू गुंडा बनाए जाए। तो फिर ये देखा, मैं चटनी बनात रहूँ मिर्च और दही के, जो मोर पति देव ल बहुत पसंद है मिर्च और दही के चटनी, वही बनात रहूँ संगवारी हो। और इधर मम्मी सब काटत वाटत रिसे, आलू वालू उबाल के छीलत रिसे आलू गुंडा के लिए। फिर मैं अपन शाम के चाय एंजॉय करें और शाम के चाय पिए के बाद फिर हमन बनाएन भजिया। हमर यहाँ भजिया सिर्फ एक ठो नहीं बने, प्याज के अलग बनही, आलू के अलग बनही, आलू गुंडा अलग बनही। संगवारी हो, दो तीन प्रकार के भजिया बनाए ल पड़थे, तो वो हिसाब से सामान काटे रिसे अम्मा ह। और ये देखा संगवारी हो, मैं बनात हवँ आलू गुंडा के मसाला। और आप मन संगवारी हो, मोर आलू गुंडा के मसाला के बनात ले जल्दी जल्दी आप मन चैनल ला सब्सक्राइब कर देवा, वीडियो मन का लाइक और शेयर कर देवा संगवारी हो, और थोड़ा सपोर्ट करा संगवारी हो। अभी नया नया ब्लॉग के काम करत हों त आप मन के सपोर्ट के बहुत ज़रूरत है संगवारी हो। और सब एखर बाद ब्लॉग मन ला भी जरूर देख ले करो संगवारी हो। ये देखा, प्याज के पकौड़ा बन के तैयार है। और फिर हमन टेस्ट भी, मैं ह संगवारी हो बनात बनात टेस्ट भी कर लेथों कैसे लगत है कहिके। और संगवारी हो, मिलथन अगले मिनी ब्लॉग में, तब तक के लिए राम राम, जय जोहार। और चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो संगवारी हो तो सब्सक्राइब ज़रूर से कर देहा। अभी आप मन के सपोर्ट के बहुत ज़रूरत है संगवारी हो, तब सपोर्ट करा मोर चैनल का। मिलथन अगले ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।